हेलो, कै बै फोन कर लिए, तू फोन तो ठा लिया कर कम तै कम। अच्छा, तू चिंता ना करै, जुकर तू कहगा ना, नुए कर लूंगी मैं तो। तेरी राजी में मेरी राजी सै, और के, जांगी कड़ै मैं। हाँ, ठीक सै। और रोटी राटी खा ली के? मैं आड़ै तेरी बाट देखूं थी, कितनी बार होगी मन्नै आई नै आड़ै घेर में। हाँ, ठीक तो। के था यो? मारे क्यां तै है? बेशर्म लुगाई, शर्म तो कोनी आंदी होगी तन्नै। फोन कड़ै तै आ गया यो? फोन कड़ै तै, घर तै लेके आई हूँ। घर तै आई जिब तो फोन कोन्या था तेरे हाथ में, अक मेरी फूट गी थी जमा ए। फोन तो मैं लेके आई थी, तेरा ही ध्यान ना रही होगी देखणी, हाथ में ही था मेरा फोन तो। देख किस तरह जागते नै पैते गेरण लाग रही सै, इसी तू मुँह अंधेरै कोनी आई थी, अक तेरा हाथ में फोन कोन्या दिख्या था मन्नै। तो फिर क्या हो गया, मैं क्या करूँ थी? कोई गलत काम थोड़ी ना करूँ थी, गोसे तै उतलूं थी। तो इसका मतलब बलवा में दाब रख्या था यो फोन, है ना? आड़ै ल्याके काढ लिया। हाँ, कित ना दाब रख्या था मन्नै तो आड़ै। इतनी बोलण लाग रही है, इतनी बोलण लाग रही है, इतनी बोलण की किसने कही तेरे ते, हैं? बेशरम तो, ठाके डंडा चाल पड़ी हाथ में, और ना तो तन्नै बिटोड़ा ए पाया बात करण नै। घर नै हो ले, ओड़ै देखूंगी तन्नै मैं। इनको भीतर हो ले, मैं तन्नै चला दूंगी। तलाकण है। आ जा इब, इब लग तो कटिए तार रहा था, इब बाहर कोनी आगे देंदा। वार हो सै। वार तो हो है, तो है ना अपणा काम नै काम समझी जा है, दूसरा कोई काम कोना। देखिए, बता, यो एक बटन तो लग गया, यो एक और है, सही कोनी। फिर तू के करया करै, ओड़ै बैठे बैठे चाब्या करै के इननै? लहर जदी तीसरे दिन तोड़ दे बटनां नै। कसूती लुगाई है भाई, बटन चाबूं मैं। लगा दूंगी फिर, आज तो पैर ली नी, नी दूसरी पैर जा। दोन दोन लेके डोड़ा पाओगा ये मशीन में। अरे मेरी बात सुन, एक पेटी घर नै भी ले आइए, पी ल्यांगे। 10,500 भी तनख्वाह मिलै है, इन पेटियां में तम रुपये खराब करवा दियो, पाछले दिन किमे कोनी बचणा, किराया किराया देगा अगला। फिर के बात होगी, जिंदगी में खाणा पीणा चाहिए, पीसा नै गेला लेके मरेगा के? वो तो रे बोले जो कितना पीसा है भाई? कितना है वो चीज, जिस काम में लाग रहे हो, तन्नै तो ज्ञान आ रहा है, बढ़िया चीज है, घरां ले आओगा, पीवांगे, किन्ने तो घटिया लिया ही नहीं, तो बस ये दे देगी। किम्मे कोनी सेधदी, अर खाण पीण नै दूध रह्या, लासी रही, वो खा पी तू, अर बढ़िया लगा सेहत में। अर या तो एक बार है ना, ठंडी करोड़ी ज्यादा पी लेगी ना तू, 2 घंटा बाद बलतवा लग जाएगी, अर जे ज्यादा पी जाएगी तो तेरा शरीर में हो जाएंगे गुमड़े। अच्छा, किसनै पागल बणावै? बावली थोड़ी हूँ मैं। अरे हिसाब सर तो चल्या जाओगा, अपणा काम जमींदार का। नू बेरा ए कोनी, अक रोटी दोपहर नै ल्याणी पड़ जावै, सांझ नै ल्याणी पड़ जावै, डांगरां करण जाणा पड़ जावै। ये तो वो आदमी है, एक मार के न पैग सा और आराम तै सो जाओ, एसी के नीचे। देश बावला ही हो रहा है, जो सारे पीवे हैं। कड़िया नै कोई मरदा दिखदा, किसे का गुमड़ा लिकड़दा दिखदा नी। ले दूंगा एक पेटी। हाँ। अरे 70 खसम बनेंगे फिर। क्या तै? आपा पीवांगे, लोगां के ठेका ले रखे है। नू थोड़ी काम चलेगा यार। घणी बकवास नहीं कर देगा, किसे का चैम ही नहीं कर देगा, भीतर धरूंगी मेरी। ठीक तो ले, वो क्या आडेक डली है, पूरी पेटी है। ये पेटी है तो मेरा फ्रिज अलग कोनी। तो फ्रिज अलग दे रहो, ये जवानू तू बात करी के तू? जितना मैं बोलूं नी उतना कर लिया कर। ठेकेदार ना बणै, घर मन्नै चलाणा है, तन्नै सिर्फ कमाई करनी है। यार न्यारे जरूर हाँ, लेकिन दरवाजा भी एक ही है, मकान भी एक ही है, सारे इसे आंगण में को हांडै हैं। फिर कोई कोन देंदा मन्नै, कोई चीज ले आवे जद बांट के, ठीक सै, जो मैं लोगां नै दे जाऊं। करड़ा काम है भाई, ले आऊंगा तो। ले आऊंगा, सब दिन जी तारे जगह, जणो इसकी लुगाई ए कोनी मैं। बेरा नी तो सारे बालक कोन दिखता। तानिया ए, ए बेटी तानिया। कड़ै गई बाबू, आज बेरा नी बोलती है कोनी। ए बेटी तानिया। के हो रहा सै? नू क्यों बोल रहा है बेटी? रोटी घाल ले, भूख लाग रही है, रोटी का टाइम हो रहा है। हाँ, थमनै मैं रोटी दूंगी और थारे धोरै मैं रपटे खांगी, यो ए काम रह रहा सै बस। बेटी, नू कुकर बोल रहा है तू, इसी बात के कह है? और के, घेर में जा रही थी, बड़ा गोसे उथळण लाग रही थी, अच्छा काम करण लाग रही थी, जाके ही बूढ़ड़ी नै मेरे रपटे रपटे मारे बड़े बेफालतू में। नू बेकाम नै क्यों मारै थी बेटी? किमे ना किमे कहा सुणी होगी थारी। किमे बात ना थी बाबू, फोन पे बात करूँ थी बस। नू नी तन्ने फोन पे बात करी है किसी, नू भी ना बूझी किस तै बात करे, किस तै ना करती। तो तू बता देंदी बेटी के माँ उसका फोन आ रहा, भाई का था, तेरा बाबू का था, किसका था? सफाई देती रहूंगी के? यो ए काम है के मन्ने, और किमे काम कोन्या के? तो बेटी, के बात होगी, इतनी ऊंची ना बोला, आप गाल में खड़े हैं। अरे मैं उसने, तेरी सासू ने समझा दूंगा। हाँ, समझा देगा, बस तेरे बस का ना है किमे, तेरे हाथ जाली तेरी लुगाई, ठीक, तेरी ना मानै वा। तन्ने मानती हो तो किमे तेरी मानेगी? बेटी, और किसकी मानेगी वा, मेरी ए नहीं मानेगी तो? इसी बोली बात क्यों कर रही है तू? तन्ने रोटियां की उम्मीद मतना करे अक मैं तन्ने रोटी घाल के ल्याके दूंगी। इसा मीठा मीठा मतना बोले, ना मैं घाल के देती रोटी, हमने खा कित्ते हो जाके। तो बेटी, और कौन देगा रोटी? हाँ तो भाई, बहू ने जमा टणक सा तार दिया, नू कुकर बोल रहा बहू। अब रांड ने मैं देखूंगा, क्या खातर मारी है बहू के बेकाम ने। आजा, घर ने देख लिए। चाल। आजा, आजा। चल, तन्ने मैं देखूंगा रांड। के देखेगा? आजा ना। डट जा तू, बहू का गैल लड़ी है। ठीक है। डट रांड। भाजदी भी कोन ठांदी। देख, चल रहा है के? कोना चलती। डट जा, डट जा। ठीक है। या क्या खातर है? नहीं, क्या खातर मारे है तन्ने बहू के, हैं? सही मारया है। सही मारया, क्या सही मारया है तन्ने? मैं तो न्यू मारया करूं। और बोल। वो मारया करूं। शर्म कोनी आंदी तमने थोड़ी बहुत है? ना, हमने तो शर्म कोनी आंदी, हम तो बेशरम सां। हम, तन्ने तो आंदी है कोनी। क्यों भाई? जुण सी तन्ने रोट पाथ पाथ देवा, उसे का बिटोड़ा हाथ है दे तू, के बात है? ऊपर से पड़ रही है या? बिटोड़ा मेरे फोन का के काम, न्यू पूछे ना किससे बात करे थी या? अरे तो लेगी तो किमे, फांसी टूट गई के? हाँ, फांसी टूट गई। और फालतू बोलने की मेरे ते कोई जरूरत कोनी से। अरे इसका भाई का आ रहा होगा। हाँ, रहन दे, रहन दे, बुडंगरे टिक जा तो। नहीं, अरे इब तमने यो गाला में जुलूस काढ़या है, यो रे। बहुत बढ़िया इज्जत के झंडे लगाण लाग रहे हो तम तो। अच्छा, और मर जाऊं उसके हाथां तले, जान तो बचा के भाजणा फिर इसे काम भी ना करे, मेरे बाबू ने ठाणा पड़े माँ। तो मन्ने के काम करे इसा? रे डट जा बेहूदी रांड, टूक खा ले। ठीक नहीं, इतना टूक नहीं है बुढ़ापा में। क्यों नहीं है टूक है? मैं तो ना पोऊं इब रोटी थारी। तेरी तो बुआ भी पोवेगी रोटी, तू क्या कोनी पोवे? क्या है तेरे पोवेगी? एक और काम रखा था ना बराबर में, उसने जाके टकल ल्यो। फालतू बात नहीं, न्यारे हुए ना, जिद इसने जिम्मा ओट्या था। तो सारी उम्र का नू जिम्मा कोनी ओट्या, रोटी भी खुआवांगे और गुट भी खावांगे थारे। करेंगे भाई ये काम है, ठीक से। मानना है, या नाश करके मानना है, पिटाई भी की और रोटी भी पोवेगी। ना, कोनी पोवे। और यो एक काम से। मैं इनको सो चुप हो जिए। पिटण खातर ना भेज रखी इस घर में। मैं इनको इतनी ना चिल्लावे। जितनी मेरी माँ आ गई ना, तो ना थे देगी अड़े। ना तेरी, के बोली? तेरी माँ, तेरी माँ मेरी तलाकण लागे से। खो दूंगी साली ने धरती पर तै। तो तू मेरी तलाकण लागे है के? तेरा टिकट पाँच पाँच देऊं मैं। मैं इनको फालतू ना बोल जिए, बहुत बोल गई है ले। बाबू, देख मेरी बात सुन ले, क्या तो मेरी माँ ने समझा ले, नहीं अपना खाण का ठिकाना और किमे टोह लियो तमी। क्या टोह लियो, न्यू बता। ये बता, मैंने क्या खतरा? हाँ। परली गाल लग सुणो, मैं तो भाजी भाजी आई हूँ। के बात है, ये काम ऐसे कर रही है, परली गाल थी के? के काम कर दिया इसा? भाई। हैं? इसा इसका मार के दिखा, देख तन्ने धर्म तारे दिखा देगी या। मैं इनको हूँ या न्यू बोली ना तो इसका भी टिक जाएंगे। क्या खातर है? सुन मेरी बात। खोट मैं कोन खाऊं बेबे, हाँ, या खोट कर दिए कोनी। हाँ। न्यू बता चंपा, बिटोड़ा में गई या, फोन पे बात करे, और मैं गई जे तो धोली होगी। के बात बेबे? मन्ने कोन देख्या हाथ में फोन, के बड़वा का तला दाब के आ रही थी फोन ने? तो फोन ने था के टूम छल्ली थी, किसे और ने पकड़ाण लाग रही थी। रांड का गुलाम है, इतना ना बोला तावड़ा तावड़ा, ठीक से? बाबू, बाबू देखे, इब सर तै पानी जाण लाग रहा ऊपर है। अरे बाबू का नहीं हाथ ना करे, बता दी है बात है। काट दूंगा। चुप हो जा एक बार। इनको लागना है कोनी। बेबे तने ए, चाल जा कुतिया, चाल जा। एक बात बताऊं तने? हाँ, क्या बताओगा, बता। जा तू भी तेरा काम कर ले बेबे, चल। तन्ने रांड सरो में तो यार दोनों बालक न्यारे पाड़ दिए। मन्ने न्यारे न्यू करे थे, अक दोनों बालकां ने कमाण का लक्षण हो जाएगा, ना तो वो न्यू सोचेगा यो कमाओगा और वो न्यू सोचेगा यो कमाओगा। एक बात बताऊं लुगाई, इन हाले कोसा है भी कौन कमावे, घर की रैली लकड़ेगी। रे रांड, मैं भर के बेला दूध का पिया करदा, अरे भैया पाइया घूंट दूध की मिले है, वा भी पाणी पंगल। मेरा तो जमाए सबर कोनी आंदा। अर तू रही बात यार खोवेगी दिखा डगमरा। न्यू बता दे, मन्ने के खो दिया? राह की बात भी ना करूं के, इनकी सुनी जाऊं के मैं? हैं? अरे ये राह की कोनी, ये बेराह की बात से सारी। बस, तन्ने तो ये आवा से, तन्ने तो बस भर भर लोटे दूध ये दे दो, तेरा भीतर फूक दो, जिब तो तेरा सबर आ जा, और ना तो न्यू छड़का आग के अंगारे की जूं। इब या बहू भी नाटगी है रोटी देण तै, और वा भी नाटगी है। क्यों नाटगी? या तो कोडी कोडी पोवेगी, इसकी क्या हिम्मत है, रोटी ना पोवेगी? अरे तेरे पे कोनी पुए, तेरा कदे खांसी जुकाम, कदे तेरे पांत दुखे, कदे तेरा सर दुखेगा। कड़ै कड़ै ठाई हांडूंगा रांड तन्ने। आदमी। मानना कोनी रांड, करेगी नाश। देख ले कितनी नन्ही तूड़ी है, रांद काट दी काल तो, पाछली बच रही है या। फिर इब के करां फिर, उसका गेल गेल रहूं मशीन का गला है। तो जद काम ना हो, गेला ही रहना चाहिए। 6 महीना की कमाई होवे, इब सारी साल चरावांगे इसने, चराए जा मोटा तूड़, वो बीजण में आवे, नी कोई गिटण ना आवे वो। एक बात बताऊं के तन्ने, अपना घर खातर तो न्यारी बनाई कोनी उनने, साबत गाम में न्यू चलना थे अगले। वे नी आदमी आदमी देखा है, ठीक सै, दूसरे का जमाना नी बनाई पावेगी, थारा बरगा गेला करे करे इसे इसे काम। आहो, करया करे हैं। आहो, उन्ना बेरा बेबुद्धे है, कना आगे तो बैठा कोनी, कितना ही काम कर दियो सी। साइड आ जा। क्या तो है, रास्ता थोड़ा है, ऊपर कानी आ जांदी माँ। भाई प्रदीप। हाँ माँ। पर महीना 2000 रुपये चाहिए भाई। हाँ? कूद के क्या पड़ा है? तो 2000 रुपये क्यां के? 2000 क्यां के? म्हारे खर्चे पाणी के 2000 लूंगी तो उम्र पे और 2000 तेरे पे। यानी कि बुढ़ापे में म्हारे काम आवे। तम तो के बेरा कोड बराक बदल जाओगे। एक बात बता, इतनी तो बुड्ढी भी कोनी हुई, हाथ पैर तेरे चाल रहा, काम करण लाग रही है, हैं? पेंशन मिलण लाग रही है तमने, फिर भी तो 2000 मांगो, के छाती पे फूकेगी तू? इतनी जोर की ना बोल रहा है। तो बात तो ठीक करण ला रहे माँ, दोनों लोग लुगाई हैं, 7000 रुपये बैठा थारे, और फिर 4000 रुपये तो हम न्यारे ल्यो, 11000 रुपये के काम आओगे ये? भाई, इतना हिसाब ना छाप रही। इतना हिसाब किताब ना लगावे, कह दी ना तो कह दी, यो काम करना पड़ेगा। बे माँ, मन्ना फैक्ट्री में 11000 रुपये मिले हैं, किमे घर खर्चा हो जाए है, इब 2000 रुपये तो तम लेण लाग जाओगे, मेरी गोज में तो एक अठन्नी कोना बचा है। मन्ने इस बात तो कोई ठेका कोनी भाई, जितना मैंने कहा है ना उतना कर लियो बस। या बात तो कोनी बने माँ, सब झूठी बात। म्हारे तो गन्नी कोनी धरी इतनी, जो थाने महीना वाले दिन दे दिया। अरे बीमारी हो या और काम हो, जद तो देंदे सुथरे लागे, जद नाट जा जद कहिए, हैं? तू तो कट्ठे करके बेरा नी कौन सा ने दे देगी, यो कौन सा हक होया? कौन सा ने कोन दूं? म्हारा बुढ़ापा का सहारा कट्ठा करांगे हमी। क्या तै तने रोटी कोनी मिले? इतने भी हम माड़े कोनी, कदे उनके खाइयो रोटी, कदे म्हारा खाइयो। रोटियां में तो टोटा हो रहा सै, रोटियां तो कोनी पुंदी। देख भी माँ, खामखा का खोट काढे, अच्छी रात ना सुथरी रोटी देण लाग रही हूँ, जे सुथरी बोलेगी तो। तो स्याणी ना बने, देवे फूल के। ठीक सै तो यार। तो फिर डाले भाई अपनी थारा तो पेट भरदा ही होगा बे माँ, अक रैली काढे पाछे अब्बल मजा मिले तमने। भाई जी से हमने कह दी ना, उस बात पर गौर करया करो। एक तो अगाऊ फार्म ना भरण की चाल्या करो। ठीक। हाँ, तू तो इस तरह बात करे, जण आँखां के लाग रहे तोड़े तो हमने दे दिए। के बात है? इतनी मोटी कमाई होनी, 2000 की बजाय 5000 दुआ दियो। एक तो स्याणी ना बना ठीक सै, ये नुए कोनी जाम के उड़ उड़ करे। नुए कोनी होए। तने कल्ली ने कोनी जामे, तो सारी माया जामे। सारी माया करे है ना, तो सारी माया तो न्यू हाथ पर रखे सै, न्यू कोनी ठोकर का टोक बना दे सै। बा रहण दे, तू तो खामखा ही एडवांस सोचे, इसी तो कोई बात है कोनी, म्हारा मन में काला है ही कोनी किमे। मैं न्यू कहूं भाई घणी कच्ची की तरियां जबान चालण लगी। देख मैं वहाँ गर्मी हो रही है, मेरा दिमाग रहा फिर। ठीक सै। तेरा तो फिरा फारी आई थी तू, ठीक सै, कद कोनी फिरा तेरा, बोलते तेरी तो 150 हुई। फिर सच्ची बात क्या होंगे तो चढ़ाका लगेगा थारे। माँ, तो हमने कोनी करे म्हारे सासू ससुरा का, हम घणा जोर करोगी। कोई दिक्कत कोनी, 2000 रुपये चाहिए है ना? हाँ, 2000 चाहिए भाई। मिल जाएंगे तो। क्या तो मिल जाएंगे? तू दे के दिखाइए, मैं बताऊंगी तने। तो बकवास नहीं करा, राड़ ने खत्म करया कर, मैं कड़े दे बैठा हूँ। इब टहलानी थी मन्ने तो, आगे कह दिया करूँगा, तनखा मिली कोनी है, तड़के मिलेगी, परसों मिलेगी। सच्ची ले। बात है के? और के, झूठ बोलूँ हूँ? ठीक सै, कोई जरूरत कोनी, पूरा कमाए जाओ और इनका भरे जाओ, कोई जरूरी है? एक काम कर ले, इसमें चाट मिला दे गद्दनी, आ डांगरा बांधने का टाइम हो रहा है। खोल लिया फिर, इतना मिला दूंगी मैं। हाँ, तो सांझ आली तो जाना मन्ने। एक बात बता यार, मन्ने कंप्यूटर का कोर्स मन्ने कर रखा है, अकाउंट का मैं संभाल लूँ। मन्ने इतने पीसे लगा रखे हैं, तो मैं 20,000, मतलब 25,000 का आदमी भी कोनी गए। यार, तू तो अजीब बात करे है। ना, ना भाई, नू कोनी आया करदी। 10-12 हजार की नौकरी करके मैं क्या करूँगा? इसतै आच्छा तो मैं गाम में ही नहीं गया, दिहाड़ी मजदूरी कर लूँगा। 20-25 हजार बिना बाहर काम कोनी चल रहा है। उनका किमे प्रॉब्लम होगी ना यार, अकाउंट में कोई दिक्कत आ गई तो मन्ने ही संभालनी सारी, सरदर्दी कितनी हो जाएगी। हाँ, ठीक सै, तो बता दिए मन्ने। खामखा। एक बात बता। हाँ। तेरा 10-12 हजार रुपये की नौकरी मिलना है, तेरा शांति कोनी? रो बावली बूच, 10-12 हजार में क्या होगा? मैं न्यू कहूँ, शुरुआत में सब 10, 12, 15 हजार रुपये दिया करे बत्ती तो बत्ती। 25-25 हजार रुपये कोई ना देवे। पाछे नू हल लाग गया, पाछे ना तू वाड़ा जॉब करने लग जाएगा जब, फिर वे तेरे काम ना देख के, के बेरा 30 भी दे देवे। और जब ये घणा मुंह पाड़ा करे, ये पट्टे पट्टे रह जाए, इनमें किमे ना आवे। मेरी बात सुन ले, प्राइवेट नौकरियां में है ना, लोग 1.5-1.5 लाख रुपये भी लेवां, लाग दिए। हाँ, लाग दिए। हाँ। तन्ने बना देंगे बड़े का मैनेजर। के कर रहा है तू? अरे एक बात और सुन ले। तेरी माँ ने एक ऑर्डर और दे दिया है। अरे इब कौन सा ऑर्डर दे दिया, के कह दिया? 2000 रुपये महीना लेगी। 2000 रुपये महीना लेगी? ये किस चीज के? खर्चा चाहिए अगली ने। क्यों, आड़े रोटी कोन खांदी? खावे सै, आड़े रोटी खावेगी, आड़े खर्चा लेवेगी। देख ले तू काम तेरी माँ के, और छोटी आले तो भी लिए है। उन पर ले लियो चाहे 5000 है, हमने कोई मतलब कोनी, आड़े कोन देवां चवन्नी भी। इनकी पेंशन नहीं, एक बात बता, इनकी पेंशन आने लाग रही, उसमें पूरे कोन पटदे। पेंशन भी लेवेंगे अगले, मर्जी है अगले की, ठीक। उन धोरे भी लेवेंगे, तेरे धोरे भी लेवेंगे, तेरे धोरे अन्ना ही ना पावेगा, तो तू देगा कितना? मेरे धोरे हो चाहे ना हो, मैं एक चवन्नी भी कोन धरूं। एक बात बता, पेंशन ये राखी जाएंगे, 2000 और मामी दे जाए इनने, और घर तै रोटी खुआण लाग रही, के बात है? वो तो तू सोच, तू के करेगा? सोच रखी है, मन्ने तो नू देख लिया, या इब आड़े रूल बनाण लाग रही है, 2000 रुपये महीना आला। इनके तो तड़के आज मान लिया, तड़के किमे और रूल पाओगा, परसों किमे और रूल पाओगा, इन्हें के रूल पुगाण में रह लेंगे। इन्हें मेरी दादी हर धोरे तो कदे रुपये छोड़े कोनी मेरी माँ ने, पेंशन आंदी ने, उनकी फटदणी ही खोस की भाज जांदी। तो फिर इनने दे रखे होंगे ना अपने सासू ससुर ती, जब पे तो ये मांगे हमारे धोरे रुपये। हम बा पुंजड़ दे रखे हैं, कदे 2 रुपये हाथ में कोन धरे इनके और खोस लेंदी। तो फिर म्हारे धोरे क्यां ताईं मांगे है या? तो तन्ने हाँ तो नहीं भरी है। मैं क्यां ताईं भरूंगी, मैं कमाण जाऊं के, जो मैं हाँ भर दूंगी, हाँ मैं दे दूंगी। तो खड़तल नाट जांदी उसे टाइम पर, जिस टाइम पर कहवा थी, मेरा आगे कवर तो मैं नाटू रे। ठीक सै, सही बताई तन्ने या बात। कोई ना। बताई, आपका दिमाग तो कदे लगावा ही कोनी, सारा सौदा मैं ही कर लियो, के बात है? कहूँ, 10-12 हजार रुपये सही देने लग रही है, कर ले बड़े नौकरी। मैं कोन जाऊँ, 12,000 खत्तर गाम तै बाहर है। एक बात बता, के फायदा, पूरा महीना तू घरा बैठेगा, ठीक सै, जॉब की तलाश करेगा, तू पूरा महीना ही नौकरी कर ले ना, 10-12 हजार रुपये महीने के आवेंगे, और फिर जितना बड़े काम करेगा ना, हाँ। बध जाएंगे, फिर रुपये बध आवेंगे। मन्ने इसी बधाई की जरूरत कोनी। मन्ने अगर कोई शुरू में 20-25 हजार देवेगा तो मैं जाऊंगा नहीं, मैं अपना उरे ठीक सूं। आगी बात समझ में? काम है, अक मैं तो लागूंगा तो सरकारी नौकरी लागूंगा ना, तो प्राइवेट भी नहीं करता। हाँ, तो कोनी करता यार, कोई जबरदस्ती थोड़ी ना है इस चीज की। सही सै, अपनी माँ ने खर्चा देगा जब बेरा पटेगा, जब तेरी छाती पर छड़े धरेगी ना वा। तू फालतू में दिमाग खराब तो और करे मत, ठीक सै? मैं के दिमाग खराब करण आ रही हूँ, मैं तो तन्ने बात बताऊँ हूँ। तेरी माँ मांगेगी जब तक आप पे देख लिए तू। मैं कोनी देऊँ यार, धक्का थोड़ी ना हो किसी चीज का, तड़कन ये तो बेरा कोनी के मांगना लाग जाएंगे, मैं किसका चोरी डाका गेर के लाऊंगा? वो भी तो 10,000 रुपये की नौकरी करण लाग रहा है, फिर भी देख ले 2000 रुपये माँ ने दे है। वो तो टुटपुंजिया सा है, उसने आंदा तो कोनी किमे। सही है। मेरे के ढाल काम उसी का रखा होता ना। जिसे भी है, अपना सुथरी तरिया रहन लाग रहे, खान पीन लाग रहे। अच्छा, तू भूखी मरा है तो पहरण ना कोनी मिलता, ओ है बकवास सब जगह मिल रहे हैं, पर तेरी माँ की भड़क ना ओटी जाती, वा तो इतनी भी ना सुनती तेरी माँ की। पर तू क्यों सुना इतनी, तू भी लगड़ जाया कर कान बोच की। ठीक सै, आजा रोटी खा ले, मैं तो रोटी खाने खातर बुलाना आई थी। मैं देखूंगी। खा लिए गुलगुले। तो जिसने देखा वो ही न्यारे बातां का चौंचड़ू। लागे रहो इन्हें के। बालक बेरा नी कड़े बिक जे हैं, ना वो बहू आंदी घेर में, या टुट्टी और आऊंगी बे। नलके ने करवाए दे सीधी। अरे धरते डोगड़ ना थे बरे। ये बाबू। हाँ भाई। नको था मैं। तामन खर्चा कम पड़ रहा है के? ना, ठीक चल रहा है काम है। तमाकू तमुकू तामी ल्याए दो मेरा। और मन्ने क्यां की जरूरत है कोनी। फिर क्यों लट चढ़ाण लग रहे हो? क्यां का? क्यां का के? 2000 रुपया का। होश में है? ना, दारू पी रहा हूँ बाबू मैं तो। फिर क्यों बोलण लाग रहा है? तो सच्ची बोलण लाग रहा हूँ, 2000 रुपये दिखा महीना आला दिन है। अरे 11,000 रुपये तो मन्ने फैक्ट्री में जाऊँ जिद मिले हैं। तो किमें घर का खर्चा हो जाए, बाहर भीतर भी आना जाना पड़ा माणस ने, मोटरसाइकिल भी तेल पीवा है, 4-5,000 पोली बचाऊँ, उसमें 2000 रुपया माँ ने खुट्टा काट दिया, बोले हमने खर्चा चाहिए भाई। घुमावा ना बात ना, सीधी सीधी नो बता दे, तू कहना के चाहवे है? मैं नो कहना चाहूँ हूँ, तमन 3200 रुपये पेंशन मिलण लाग रही है, जिदू 6400 रुपया थारा लोग लुगाइयां गुजारा कोनी होंदा, तो म्हारे 2-2 हजार तक काम चल जाएगा के? भाई, मन्ने तो इसी कोई बात कोनी कही जो तू कहण लाग रहा है। बाबू, बात इसी है, माँ तो जाके बात कर ले। माँ ने कही है कि आज जे तो काम चालू हो गया भाई, इब कल पेंशन मिले ना तो 2000 रुपये देगा मेरे ती। भाई, वो रांड ना मैं देखूंगा, वा नू तो मानने कोनी, बता के करेगी वा तो 2000 का, क्यों खुट्टे काटण लाग रही है वा न्यारी न्यारी बातां के। तामा ना समस्या पैदा करने का मतलब है, समस्या ना समाधान नहीं होने दोगे। बेटा, मैं साची कहूँ हूँ, मन्नै जमा भी उरांड ती 2000 रुपया की नहीं कही। मन्नै मेरी तनख्वाह मिले है, अर तनख्वाह भी मैं तो थामी दूं हूँ। अर मन्नै चाहिए के, रोटी, तमाखू, पाणी, वो मेरी आण लाग री है। वो ढोगा धरया बाबू, जा मेरी माँ तै बात कर। ला इब्बे ले, इब्बे जाऊंगा। करड़ा काम है क्या? 2000 रुपये की नहीं होने ये। और सारा दिन मैंगो की पेटी ढोणी पड़े है। जीत जाएगा 350 रुपये ले दे अगले। 2000 रुपया में तो एक हफ्ता काम करना पड़ेगा। और ये गद्दनी ले लेंगे फ्री में नुई। सुना है के? कड़ा मर रही है। क्या हो गया? रांड का सारा दिन थोपड़ा चल रहा है, कोई तो थोपड़ा ना बंद कर लिया करे। भूखी मरदी के खाऊं तो? रोटी खा ले, रोटियां तै पेट भरेगा। किसने बना रखी? केले खाए पेट कोन भरे। ना बनाई किसने है? अरे ले आए, खराब होंगे फिर। अच्छी बात सै। फिर रोटी नहीं बनाई तो तू बना ले। अरे एक बात बता मन्नै, वो 2000 रुपया तू के करे है? 2000 का? किसा 2000 है? किसने बका दिया? रे बेहूदी रांड, क्यों झूठ बोल रहा है तू मेरे आगे? वो बालक बतावैं थे, बाबू हम 11,000 रुपया तो नौकरी करां हां, 2-2 हजार रुपया मेरी माँ खोस ले। रे बेहूदी लुगाई, तन्ने के छोरी ब्याणी है, अक तेरै कुआरी कोड़ा लाग रही है? अच्छा, कुआरी कोड़ा लाग रही हो, तो ये पैसा की जरूरत सै। पेट सै, अर यो पेट न्यूए ना भरे, कुआ हो सै। अर मांग लिए तो के बड़ी बात कर दी, के पड़ोसियां मांगे हैं, मेरी औलाद पे लिए होंगे पैसे। अर घर में के खर्चे कोनी होंदे, न्यू बता दे। किसे की भाण बेटी आ रही हो, छोरी आ ज्या सै, नणंद आ ज्या सै, मैं हाथ नहीं करूं 10-20 की में। रे 3200 रुपये तन्ने मिले, रे 3200 रुपये मन्ने मिले, रे अपना सरकार ने पाला बांध रख्या है, 6400 रुपया आवे अपने दोनुआं के, और उनका वो कड़ा जा है, वो पेंशन ल्यांदी है, मैं तन्ने देण लाग रहा, तू न्यू कह मैं बालकां ने दूं, बालक न्यू कह बाबू वाए म्हारे पे लेके जा है। मैं न्यू कहूं इतना जोर लगा के बोलण की जरूरत कोनी सै, समझ गया? मैं कोई फालतू कोनी भोंकदी, रुपया धोरै हो ना, इतना ही थोड़ा होया करे। के बेरा के हो जा, मेरे गोड्डे में किमे तकलीफ हो जा, बता, मैं क्या खातर लूंगी उनके? तेरे गोड्डे कोनी कटे कद्दे। क्या खातर कटे मेरे गोड्डे? मेरे गोड्डे के जे मेरे गोड्डे, तेरे बछड़ी नुए बसदी हांडे तू। मैं तो न्यू हांडूंगी बछड़ी सी। तेरा क्यों आग लागी, तेरे क्यों खून बळे? बता। मेरी बात सुन ले। सुन रखी तेरी बात है। आंगली दिखाने की जरूरत कोनी मेरे। बालकां पे 2000 रुपया नहीं मांग लेगी, पेंशन में काम चलाओगी। काम सिर तो लिए जांगे, ठीक सै। तन्ने कह दी मन्ना मान ली, महीना में पिलसण दिखा सै, अर बेरा ना आवे तो आवे ना, बैंक में तो उल्टी आ जाऊं, कोनी आ रे ताई, चली जा, आ जाऊं सूं अपना मुंह लेके ना। 18 तारीख ती सबकी पेंशन आ गई है, ठीक है। इतना वो मना बना किमे मुख्यमंत्री, ठीक सै, मुख्यमंत्री कोनी, मैनेजर मन्ने एक एक बात बतावे है। पांचवां दिन जाके पुंजड़ी ठा ले तू अड़े बैंक में। बस यो काम रह गया मन्ने, हैं? पेंशन आ रही है भाई, पेंशन आ रही है भाई। के घर में खर्चा कोनी होता? चीनी, पत्ती, नून, मिर्च, घर में कौन आ जा बता? के कहूं, अगर मेरे घर में किमे कोनी, घर बसा रख्या ना है, तो सुनी डाल रहा, न्यू मर के ना रहा जा। मेरे घर में सारी चीजें, लेकिन बालकां घेटी पानी टेकेगी, उनके खर्चे उनने वो मेरा काम सै, समझ गया? अरे इब कल मांगी अभी तू 2000 रुपये, देख तेरा वाल बनाऊंगा। तेरे ती बतावे कौन गा? न्यू बता ने, समझ गया? खर्चा पानी ते ही तो लेने पड़ेंगे, बेकाम नु कोई किसी ने से देखो। अरे मेरे ती भी तो बालकां ने बताइए है, फिर बता देंगे। बस जोर पड़ गया उनका तो। क्यों? पड़ोसन ते ही दिया है। न्यूए गू खोरी करी थी मन्ने मैं, न्यूए हांडी थी उनका गेल गेल। मैं खुद आले में रही हूँ, सूखा में राखे, मन्ने न्यूए राखे थे मैं। फिर ये दिन देखण खातर तेरे भी माँ बाप ने रखी होगी तू। फिर हमने क्या कर दिया? जो मेरा फर्ज था वो मैं करके आई हूँ। मैं तो अपनी सोधी संभाली, जिब लागी थोड़ा काम करने ने, और ब्याह कर दिया। काम करती करती आए गई, मार के मंडा सा कमाया मैंने तो। अरे भी मेरे तो भाई भाभी न्यू कहे, "आ जा बेरे उरा, आ जा बेरे उरा।" फिर जाऊं क्यूकर? यो घर वासा ही सा। जा, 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 छूट जाएगा म्हारा पंडा, ठा रहण दे। ठीक है, ठा जा पा। जीभ होगी भोणे। अच्छा, तेरा मैंने तो करे हमारी जीभ घसरदी फिरेगी। हाँ, कोने चाले, मेरे बिना थारा काम है। एक्शन। मेरी बात सुन ले, तने इब्बे अच्छे ढाल कहूं हूँ, वो छोरा सारे दिन तोड़े कंपनी में वो आमां की पेटी ढो ढो की, जब उसने 350 रुपये दिन की मिले है, और फिर तू उसका डंडा दे दे, मन्ने या शिकायत का मौका नहीं आना चाहिए। या बात मैं तने आखिरी बार कह के चालूं हूँ, और जा आ गया तो मेरे तो बुरा नहीं होगा, फिर सोच लिए। तने कह दे नीता ने मान ली, ये तो कदे भी ना हो सकता। बता। वाह रे वाह बुड्ढे। ल्या, दूध की घूंट ताती करो। उफ। माँ, देख कुकर वो चक्की पड़ा है। अरे, के चक्की पड़ो? ओह। सिर में दर्द हो रहा था, के बताई रे डॉक्टर ने? किम्मे कोनी। किम्मे कोनी? पथरी सै, पित्त की थैली में। पित्त की थैली में पथरी? हाँ। तो भाई फिर? फिर के? बैठ जा और सी, क्यों होठां ढीले छोड़ रही बेबे? आहो। माँ, थारे आगे थोड़ी ना बैठूंगी, न्यू अच्छा लागे है के? आ री बीमारी में तो नुए बैठ जाया कर, और घणे कांड कायदे सैं करण के। इतनी दूर चाल आई, 2 मिनट में किमे नी इसका फांसी आंदी। अच्छा, फिर न्यू बता भाई, इब की सलाह दी सै डॉक्टर? इब सलाह तो डॉक्टर तो न्यू कह था ऑपरेशन करवा ले, या न्यू कह मैं ऑपरेशन कोन करवाऊं, गोली के लिए आई उसका तो है। क्यों बेबे, एक बात बता मन्ने, गोली भी खावे, फिर भी तेरा दर्द है, के फायदा बेबे? इसा सोना ने के फूकां जो कान्नां ने काटे। और इब कल दूसरा डॉक्टर कहता ये गया, ये न्यू बोली पा उसका तो आराम कोनी होंदा। इस बीमारी की जड़ तै रांद कटवा ले। माँ, मन्ने देख डर लागे ऑपरेशन तै। डर डर किमे कोनी सै, बेरा भी ना पाटता। मेरी बड्डी माँ का थी, दो ऑपरेशन करवा लिए उसका। दूरबीन वाले ऑपरेशन चल रहे हैं माँ, न्यू भी कोन बेरा पाटा है। बता। ना भाई माँ, मैं तो गोली ए खा लूंगी। इसने मरणा है और किमे कोनी। ये गोली दवाई खा खा के है ना भीतर फूक लेगी, आगे दिक्कत होगी, वा मन्ने ए सिद्धेगी। अरे एक बात और बता दूं, पाछले दिन ऑपरेशन तै पैंडा छूटेगा। हाँ, तो या तो सही है फिर। इब तो मेरे धोरै रुपये सैं, या लुआ देगी, ठीक सै, पाछले दिन रुपये नहीं रहोगे ना फिर। अरे भाई, तू रुपया की टेंशन ना करे। हाँ, ना रुपये तो आणी जाणी चीज होया करे। बता, या कोई बात सै, हाथ का मैल हो सै, अले तार दिया अर गया। ले तारिए थोड़ा, हाँ, मैं हाथ अड़ाऊं हूँ। अरे तू इस बहू का इलाज करवा ले। तो मैं तो करवाऊं हूँ, या मानै जदे तो करवाऊं। बेबे, हाथ जुड़वा ले, किमे बात ने, ना छोरे का ढकणा में चून घलवावे, ना खराब माटी करे तू। या करेगी मेरी बिरान माटी, बड्डी आली करेगी। ऑपरेशन करवा लेगी ना, तो कोई दिन जीण का राह हो जाएगा, ना मर रह गया बिचाले, किमे ना सै इन बातां में। माँ, जिस डॉक्टर के तै दवाई लेके आई सूं ना, बहुत बढ़िया है। कई लुगाइयां के गैल इसा होया है, जिनने ऑपरेशन करवाणा चाह्या ना, उनकी दवाई तै लिकड़वा दी। मैं तो गोलियां खा लूंगी। बेबे, इतनी अगाऊ ना चाल, किमे बात ने, हम भी तो बैठे होंगे आड़े, मान ले म्हारी भी बात। तो माँ, इब डॉक्टर भी तो बदल्या हमने, और बढ़िया दवाई दी है, और नरी महंगी आई है। ले, बेबे, खा ले तेरी दवाई। बढ़िया दवाई लेके बिक जे, फाके मार लिए इनके, तावले ठीक हो जाएगी। इब इन्हें कौन समझावे, बावली बूच ने। कोनी मानना भाई, समझा के देख ली, आई समझ में? फिर एक काम कर ले ना माँ, तू इसकी माँ तै बात कर ले, वा ए समझा दे तो किमे। के बात कर लूँ भाई इसकी माँ तै? इसकी माँ धोरै भी यही बात सै। जामेड़ी तो उस्से की सै, दिमाग तो उस्से का घालेड़ा सै ना। इनका सारा ही टब्बर इसा सै के, कोई किसी की मानता ही कोनी। अरे मैं गोद में गई ना जिद, मैं तो जिद्दे देख आई थी रंग ढंग भाई इनके। ठीक सै, किमे कोनी आणी जाणी, कर ले काम, क्यों दिमाग पर टेंशन ले रहा सै? तो माँ एक बात बता दे, रोज रोज तो डॉक्टरां के चक्कर काटने, अर पीसियां का खो रह गया वो न्यारा। ले आई सै दवाई, हो जागा आराम। माँ तन्ने अच्छा भला बेरा है, पित्त की थैली में है और उसका एक ए इलाज है, ऑपरेशन। भाई, बेरा सै मन्ने, पित्त की थैली में सै, और वा पाटेगी ना, जिब इसने के दिन में तारे दिखेंगे, दिन में तारे दिखेंगे हमने, म्हारी करेगी खराब माटी, और किमे ना सै। किमे बना रख्या है के? किमे ना बना रख्या, चल, दूध की घूंट ताती करूंगी, और रोटी सेक दूं, खा लिए, तड़के गया था लिकड़ के ना। लत्ते बदल ले, हाथ मुंह धो ले। चल। रमड़ा मसाला चोखा रगड़ देगा। एक बात बता मन्ने। उरै खड़्या तू, ड्यूटी पे कोनी जाणा आज? हैं? कितना काम है, यो तो मैं करवा दूंगी। तासली पकड़ाणी है वा मसाले की। तासली पकड़ाणा तो के है, जे सीमेंट में कसर रहेगी तो सीमेंट का कट्टा ठा के ल्याणा पड़ेगा, ले आओगी तू? ल्याण ने के हो रहा है? मेरे तै के चाल्लै कोनी वो, हैं? बरोटी चक चक के ल्याण लाग रही, उसमें कितना का वजन है? अरे उरै घरां थोड़ी बच रहा है, दुकान पर तो ल्याणा पड़ेगा। जमा चाले कर दिया आदमी तने। 1 घंटा काम रह रहा है, यो करके जांदा रहेगा। तू साबत रात न्यूए काटेगा, रात की ड्यूटी कर ले जाके ने। क्या खातर है? और सवेरा फिर भाज जाएगा। तड़कै दिन में चला जाऊंगा। ठीक सै, कमा के ना खाइए, दो आने कमावे न्यू लगा दिए। फिर ये चौतरा कोन बनवाणा था के? न्यू छोड़ दूं इसने? छोड़ दे रे, के जरूरी है, के काम आवेगा यो? यो बहुत काम आओगा। रहण दे, खामखा फालतू के कुत्ते बैठेंगे उरै। और सीधी धरती रे नी, कोई कोन जाकर। कमाल की बात होगी, वे कुत्त्यां ने भी तो जगह चाहन्दी बैठण ने, अक उनके प्लाट सैं लगता है। मकान बनवा दे उनके लगते हैं, इतनी दया भाव आवै तो तने। तू मेरा दिमाग खराब ना कर, आज कोनी जांदा, मैं कर दिया फोन। आपको मेरे को नहीं आज। कर दिया, आज ये दिहाड़ी घिसती थी, हैं? बेरा नहीं घर खर्चे कुकर चालैंगे। घर खर्चे चाल ही जाएंगे आपे, चिंता ना करे तू। बचत खाते में कट्ठे भी करां, हाँ, एक मौका जब वारी सवेरी जरूरत पड़ेगी तो वो भी काम आवैंगे। ठीक सै, तने तो कहने का फायदा कोनी, तेरा जी करे नहीं उस ढाल कर लिए। मसाला बच को रह गया रे। ल्या दे इसने मसाला। ल्याऊं हूँ, करवाऊंगा इती, माड़ा दाऊं छेत ले इती, गाय के ना छोड़ा बीच में। किसकी तैयारी है तू? कित्ते कोन जांदा मैं तो। मैं तो एक काम आया था तेरे धोरै। के बात होगी ताऊ जी? वो तुम्हें पिछड़े की साथ दे भाई। पिछड़े की? और तेरली भाभी एडमिट सै और उसका ऑपरेशन बोल रखा है। और मेरा तो जुगाड़ कोनी भाई, पल्ला लगा दिए मन्ने तो चौथे। तो भाई मैं तो 5-7 हजार रुपये तो मदद भला ही बन जावे। ये 20,000 रुपये तो बताया कुई खुदवाई है और वो चौतरे बनवाए हैं। भाई 5-7 हजार में के कान ताते होते। तो ताऊ जी म्हारे के मेल खुल रही है, जो रुपये काढांगे ते दे देंगे। ए तो फिर किते तै ठाया पटकी करके किमे सौ अट्टा बट्टी कर ले। भाई किस पर ठाऊंगा रुपये, ना कोई देवे ढंग सर तरिया। हैं, अरे घर में फूट का पहले बेरा पाट रहा है, वो भी न्यारा, यो भी न्यारा, फलाना भी न्यारा, कौन रुपये दे था न्यू? अरे इतने बड्डे किमे काम धाम कोन संभाले रहे आपां। अब काल आदमी न्यू सोचे है कि ये मर गए तो उनका ओड़े तो गुजारा हो जाएगा, ओड़े तो पीछे भुगतान हो जे। भाई देख ले तू, तेरा कड़ सै, अपना तो दे भी कोनी, 5-7 हजार की जरूरत हो या फिर मन्ने किते चलना हो गेल मैं चल सकूँ, लेकिन पीछे ही मदद कोनी हो। अरे ऑपरेशन तो कदे का बोल राख्या, करवा लेंदे तम। माँ, मेरा बाबू कड़ा है? बाबू के भाई न्यारी गाठी कर रहा सै। कितना होते बाबू धोरै? काम में बड़ी मुश्किल तै चाल्या करता। उकस उकस के सांस ले है भाई, कड़ा भी होता है। तो या तो मेरी जान मरण में आएगी, इसका मतलब तो अगर ऑपरेशन ना करवाया तो वा मर जाएगी। तो के बताऊं भाई मैं, न्यू बता दे, कोई न्यू तो सै कोनी। अक न्यारा है किमे खेत बोण लाग रहा है और उसकी फसल न्यारी गिरण लाग रहा हो, या पिलसणे मिला सै, और उसे में तने बेरा सै चा चीनी का मुश्किल काम चाल रहा सै। देख ले माँ, तू फिर भी घर में बड्डी सै, मेरे बाबू ने कह दे कितिया तै ठाया पटकी करके कर दे जुगाड़, नहीं वा तो जिंदगी और मौत के बीच में लटकण लाग रही है, मेरा तो ढूंढ उजड़ जाएगा। ठीक है बेटा, तेरे तै तो मैं आके बात करूंगी, या आई मैं। कोन बना भाई? मेरे तो रकड़ है यार, ये भी बुशर्ट भी तरवा होगा के, कह तो दिया तेरे ती। यार मैं क्या 2 लाख रुपये महीना ल्यूं, 5-7 हजार रुपये देश कमा रहा है, इतना खर्चा हो जाए है। या कोई नहीं पड़ रहा है तो 25,000 रुपया सारा लाई दूँ ना भाई। ये और तो क्या बता इसको हूँ मैं। ये तो अच्छी दुविधा हुई, सारे हाथ खड़े कर गए, कोई नू भी कोन कह के गया। कोई ना भाई, साथ दांगे तेरी तो, सब अपना अपना काम लग गए। के बात बेटा, खाली हाथी चाल पड़या? और के करूँ माँ, पीसे का जुगाड़ तो होया कोनी। कम तै कम उसका धोरै रहूँगा, मेरी आँख्यां का तो जी दे लेगी वा। नू तो कोनी कहेगी, अक पीसे का जुगाड़ नहीं होया था, थोड़ा हॉस्पिटल में छोड़ के अर चल्या गया। सारा जाया या, कित्ते बात ना बनी? ना माँ। ले पैसे, करवा ले बहू का इलाज। क्यों के दिखा है? तू कित तै ल्याई माँ पीसे? चाहे कित्ते ते भी ल्याई हो बेटा। फिर नू तो बता स्याणी, ये पीसे तू कड़े इकट्ठे कर रही थी, कड़े ते ल्या दे, अपनी तनख्वाह तो आपे आए भी ना कढ़ा लिया कर दे। ये पैसे वही हैं जो तू मेरे गेल रोज खंडा बजाया करता। अक बालकां की घेटी पे गूठा धर रख्या रांड ने, कड़े छाती पे धर के लेके जाओगी। इतनी कमाई कड़े सै, अपने इतनी पिलसण मिलण लाग रही है, उसमें काम क्यों नहीं चलांदी? ये पैसे वै सै। ठीक है स्याणी। मेरी पिलसण भी बचत में गेरया करती, और जो 2-2 हजार प्रदीप पर तेरे पे लिया करती, वे भी बचत में इकट्ठी करया करती। आज ये भीड़ पड़ी ना बेटा, तो काम आ गए। और जे गेल गेल चाट दे और ना, किसका घर देखा यार? आज लोगों का मुंह कान देखना पड़े यार। सही कहा है माँ। अर इब या टेम है ना, बात लगाण की कोनी, उसकी जान बचाण की है। ठीक है स्याणी, जो काम मन्ने करणा चाहिए था ना, वो काम तन्ने कर दिया। हाँ स्याणी, किते न किते मेरी ये सोच बहुत घणी गलत थी। मन्ने तेरा साथ देणा चाहिए था, अर मैं साथ देण की बजाय तेरे गेल्या लड़्या करता। सही कहा है बाबू, आपां इस चीज ने समझदे ना, तो आज ये दिन कोन देखणे पड़े। अरे मेरी माँ ने तो फिर भी देख कितनी आगे की सोची है। ले माँ, मैं तो जाऊँ अस्पताल में। अर सुण, ये पैसे तो ले जा, अर जो और भी कमी रह जा ना, तो मन्ने और भी बता दिए, बैंक में और भी जमा सै, और भी कढ़वा के दे दूंगी। अर जा, बहू ने बचा के ल्या। ठीक सै माँ। आई समझ में किमे? आगी स्याणी मेरे समझ में। खुले किमे अकल के ताले? हाँ, घणे खुल गए। इब है ना, आगे मैं भी अपनी पेंशन में तै है ना, घणे नहीं ना, 1000 तेरे आली में तै, अर 1000 मेरे आली में तै मेरे लिए खाता में गेरया करांगे। मेरे लिए पर ना गांठी घालण भाजै। वो मन्ने बेरा कितने खाणे अर कितने बचाणे सै। हो ले भीतर ने। चल।